अरे ऊंची रे ढाणी। उजळी, उजळी, उजळी। आछो रे मगरो समावणो, अठे आलम दुनिया आवे। जठे है सिद्धां रो विराजणो, बठे पृथ्वी पर चापर बाड़े। लीजिए। बोलो लभुदास महाराज की। नदी रे किनारे मारो दादो ये बड़े चरावे। नदी रे किनारे मारो दादो ये बड़े चरावे। आयो निरंजन वासो, होय दिवस नारी रे बेड़ा, नदी रे किनारे। सभी भक्त बड़े हाथ से दोनों हाथ उठा अपना जयकार लगानी है। बोलिए लभुदास महाराज की, बोलिए कन्हैया नागी श्याम की। देखो, बात ऐड़ी है कि आज है दादे रो दरबार और भक्तों रो है ये तो विराजनो। और ई धरती रे मायने अगर ई दरबार रे मायने अलग-अलग तरह भगत हाजिरी लगावे, कोई हाथ जोड़ पणा हाजिरी लगावे, कोई जयकार बोल पणा हाजिरी लगावे, कई मेरे वर्गा दादे री कीर्ति कर पणा हाजिरी लगावे, और कई नाच पणा हाजिरी लगावे, नाचे जिको अठे नाच ले नी, जिके दुनिया रे मायने नाचणो को पड़े नी। अठे रो अठे ही दादो नाचणो मिटा दे। तो सगळे बड़े भाव सूं एक बार नृत्य कलाकार के लिए ताली बजाकर इनका स्वागत करें बड़े भाव के साथ। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद। गुडली तो खीर सैना बपूतो रतावे। गुडली तो खीर सैना बपूतो रतावे। जीम्या सहीन रस दे सिद्ध रे बाबू तो रवीना, नदी रे किनारे। क्या बात है, ये भक्तों। नदी रे किनारे मारो दादो, ये बड़े चरावे। बोले सच्चे दरबार की, बोले प्रेम श्याम की। भभूता सिंह दादो 18 साल री अवस्था रे मायने इण धरती रे मायने सरणो, इण नाडी रे किनारे जठे आज आपां दादे रा गुणगान करिया, दादे ने याद करिया। और दादा री आस्था रे माथे दूर दूर हूँ भगतां आपां चालपणा आया। लेकिन दादो ई धरती रे मायने बी टेम रे मायने संत आदमी, कई शायर आदमी, कई समझणा आदमी बतावे है कि ई धरती रे मायने इतो एरुचालो तो बांडी, पलड़ा, बिच्छू, सरप, गोयरा। और नुगरो नाग, 99 कुळी रो नाग है, चोर नाग। पेणो नाग तो अठे आवाज लगाई आया करतो, सजना बोल्या करतो हम। तो एक बार ई धरती रे वास्ते बड़े भाव हूँ सगळे भगत दोनों हाथ हूँ जयकार लगाणी उठा अपणा बड़े भाव रे साथ है। बोले भभूता सिद्ध महाराज की, बोलो कलिया नाडी रे श्याम की। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। ये भाई यो, बाप रे भागी। उठो रे साई नरवीरा, मांडो रे कबड्डी। खेल्या साई नर सागे, चितरे बाबू तो रवीरा, नदी रे किनारे। हाँ, नदी रे किनारे हरो दादो, ये बड़े करावे। बोलो सच्चे दरबार की, बोलो कल्याण श्याम की। ये भक्तों, ये भक्तों, ठीक है, ठीक है। राजेश दादरा। क्या बात है। क्या बात है। गुरु कृपा डीजे साउंड सिंधगरु, ऑपरेटिंग करता भाई ताराचंद सोनी, सिंधगरु निवासी। धन्यवाद हो। रात सुता नर बैरन नींद सतावे। हाँ, पी गयो नाग पेणो, सिद्धरे बाबू तर थाने नदी रे किनारे। हाँ, नदी रे किनारे मारो दादो जबड़े करावे। आयो निरंजन वासो, होय दीपत नारी रे बेला, नदी रे किनारे। बोलो भैया। बोलो सच्चे दरबार की। सगळे बड़े भाव जयकार लगाओ, ऊंचा हो जाए। बोलो भगवत सिंह महाराज की। भक्तों, आज रो दिन, आज री रात साल भर में एक बार आया करे। आप सभी ई बात ने जाणो, लेकिन अगले साल कांई ठा भगवान कांई रचना कर दे, एक पग उठावे दूसरे री आस को रहनी है, एड़ा ही समाचार आवे। इण वास्ते आज दादे रे दरबार में विराजमान है सगळे भगत बड़े भाव, दोनों हाथ उठा अपना, बड़ी आस्था के साथ जयकार लगानी है। बोलिए भभूतानंद सिद्ध महाराज की, करिया नाडी रे श्याम की, सिद्ध श्री नखतबना की। क्योंकि ठोड़ री बात ठोड़ माथे होप्या करे। आज दादे रो दरबार है, ई जगह जय जयकार हुए तो दादे री कळा बधे। जठे कोई भगत रे कष्ट मिटावण वास्ते दादो अठूं रवानो हुए, तो दादे रे मायने तो बड़ी करामात है सज्जनों, दादे ने तो कोटि कोटि प्रणाम है। ई धरती ने कोट कोट प्रणाम है। और ई धरती री अगर तिलक ही लगा ले मिट्टी री तो बेड़ा पार है, पार है। आपां री धरती है सूरवीरां री, दानवीरां री, दातारां री, ऋषि और मुनि री और देवी और देवता री। ई धरती रे माथे जितना भी दानवीर होया, दातार होया, ऋषि होया, हाँ, आगे ऐसे दानी हुए, बचन मुख से छूट गया, गढ़ किला धन धाम अपना राज छोड़कर उठ गया। एड़ा ही राजा महाराजा होया है, बांरो नाम आज आपां ले रिया नी। एड़ा सिद्धि पुरुष देवता होया जका ई धरती रो नाम आज अजर और अमर करियो है। आपां सुख शांति हूँ सगळा विराजमान हो रिया। और नी जणा ई धरती रे मायने सज्जनों धोळे दिन रा ई डरिया करता है। पाणी, बामणो बाळ मर जावतो तो पाणी हाथ आवतो कोनी, एड़ी आ धरती ही, लेकिन दादे री कोटि कोटि प्रणाम। एक बार सभी भक्त दोनों हाथ उठाइए बड़े भाव के साथ, बोलो भभूतानंद सिद्ध महाराज की। यो, चलो भैया। यो, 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 यो। राधे राधे। सभी भक्त बड़े भाव से दोनों हाथ जोड़ अपना दादे री जयकार लगान बोले, कलिया नाडी रे श्याम की, सिद्ध श्री नखत बना की, गुरु निरंजन नाथ बाबे की। बहुत बहुत धन्यवाद। जितना भी भक्तगण जठे भी धाम हूँ पधारिया है, जिकी जिकी धाम हूँ, और जितना भी बना रा पुजारी, बना रा सेवक, दादे रा सेवक, जितना भी भक्तगण दादे रे दरबार में पधारिया है, सबां ने म्हारी तरफ सूं घणी घणी जय दादे री, जय बना री। और भक्तों, बात एड़ी है कि मानो तो थे ठीक हो, मानो थे ठीक हो। पाटे माथे बैठे वो पाटेदार, और चौकी माथे बैठे वो चौकीदार, जमीन माथे बैठे जिको जमींदार। जमींदार सबूं बड़ो है। मैं तो ई माथ रहूं, युद्ध करां और बाकी थे सगळा बड़ा हो, एक बार आपरे लिए, खुद रे लिए ही ताळी बजार बड़े भाव सूं स्वागत करें, बड़े भाव। जियो। कई आळस आवे है, बात कांई है। बोलो सच्चे दरबार की। 100 रुपया सिद्ध करूं।